नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल तुं'दा मता-मता स्वागत ऐ। सभनें तो पैह्ले जेह्ड़ी तुसें में इक वीडियो दी, मतलब, फोटो दस्सी ऐ, उस फोटो दा किश मकसद हा। मकसद एह् ऐ, जि'यां तुस टाइटल बी दिक्खी सकदे ओ, इस वक्त दी ब्रेकिंग न्यूज़ देने ताईं में तुं'दे कन्नै रूबरू होआ दा आं। एह् भगवंत मान होरें बी इक बारी ब्याह् करने दी सोची ऐ ते ओह् हून ब्याह् करा करदे न तौले शा तौले। ते साधारण तरीके कन्नै, पर एह् ऐ कि लाटरी सीएम दी गै निकली, हून उं'दी ब्याह् दी बी लाटरी निकली। भाई, इस वक्त दी एह् जेह्ड़ी खबर ऐ, तां करियै में जेह्ड़ी शुरुआत कीती, इक खूबसूरत चेह्रे कन्नै कीती, की जे ओह् बी हून अपनी जेह्ड़ी इक खूबसूरत जिंदगी नमीं शुरुआत करा करदे न। ते इस बेल्ले दी जेह्ड़ी खास खबर जेह्ड़ी में तुं'दे कन्नै शेयर करना चाह्न्ना कि एह् में तुं'दे कन्नै प्रामिस करना, जेकर कोई बी नई खबर ताजी आए, जेह्ड़ी तौले शा तौले कोशट होंदी ऐ गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुसें दित्ती जा, ते एह् खबर बड़ी गै, मतलब, केई बारी अस खबरां दिंदे आं कि एह् एक्सीडेंट होई गेआ, जि'यां बरखा लग्गी दियां ते प्हाड़ डिग्गी गेआ, पर एह् इक खुशी दी खबर जेह्ड़ी में शुरुआत गै इक खूबसूरत चेह्रे कन्नै कीती कि भगवंत मान होर पंजाब दे जेह्ड़े सीएम, ओह् ब्याह् करा दे न। हून ब्याह् बई कोई मामूली गल्ल निं होंदी ऐ, ओह् दूई बारी करा दे न, भाई बड़ी बड्डी गल्ल ऐ। ते चलो, सीएम बनने दा किश फायदा ते होआ, कुसै गी होआ निं होआ, पर उ'नें ते होआ, ते कन्नै उ'नें होआ जेह्ड़े उं'दे कन्नै ब्याह् करा दे न। ठीक ऐ, साढ़ी तरफों, गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों उ'नेंगी मती-मतियां शुभकामनां, वैल विशेस कि तुस एह् नमीं जिंदगी बेहतरीन तरीके कन्नै शुरुआत करो, तुं'दी जिंदगी सफल रहे ते तुस पंजाब दी भलाई आस्तै मता सारा शैल ता शैल कम्म करो, ताकि लोक तुं'दी इस निजी जिंदगी च, खैर, अपनी-अपनी निजी जिंदगी होंदी ऐ, ओह्दे च दखलअंदाजी देना ना मीडिया दा कम्म ना कुसै दा, पर जेकर इक बंदा हून पर्सनैलिटी, इक सीएम, जेकर इ'यां भगवंत मान होर होंदे ते शायद एह् खबर नेईं बनदी, पर हून जेकर ओह् ऐसे नेह् औह्दे उप्पर न, जेह्ड़ा औह्दा बड़ा बड्डा औह्दा होंदा ऐ, पंजाब सरकार दे सरताज न इस वक्त, ते फ्ही उं'दा ब्याह् रचोआ दा ऐ ते उ'नें रचेआ ब्याह्। ते एह् इस वक्त दी बड्डी खबर ही जेह्ड़ी तौले शा तौले कोशट कीती ऐ कि गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै साढ़े दर्शकें तक पुज्जे। जेकर कोई होर खबर मिलदी ऐ, अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करने आं। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जय डुग्गर, जय डोगरी।